द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। बहाननि जी मार सां बिना सिक ऐं प्यार खां, बहाननि जी मार सां बिना सिक ऐं प्यार खां सिंधियत सिंगार अधूरो आहे, सिंधियत सिंगार अधूरो आहे। हलो हलो अचो अचो सिंधी पुकारे पई जीजल ॿोली, सिंधियत सिंगार अधूरो आहे। पुकारे पई जीजल ॿोली, सिंधियत सिंगार अधूरो आहे। संस्थाऊं ठाहिण सां छा थींदो, ॻाल्हाइण सिंधी ज़रूरी आहे। संस्थाऊं ठाहिण सां छा थींदो, ॻाल्हाइण सिंधी ज़रूरी आहे। ॻाल्हाए नथो जैसी परिवार सिंधी, सिंधियत सिंगार अधूरो आहे। ॻाल्हाए नथो जैसी हर परिवार सिंधी, सिंधियत सिंगार अधूरो आहे। जलसा मल्हायूं बहिराणो कढूं, जलसा मल्हायूं बहिराणो कढूं। आयो लाल झूलेलाल नारो बि बुलंदा, आयो लाल झूलेलाल नारो बि बुलंदा। वञूं नथा जैसी झूलण मंदर सां, वञूं नथा जैसी झूलण मंदर सां। सिंधियत सिंगार अधूरो आहे, सिंधियत सिंगार अधूरो आहे। लिखण वारा हिते लखे आहिनि, किथे सभु सिंधी लिखनि था। लिखण वारा हिते लखे आहिनि, किथे सभु सिंधी लिखनि था। मिले जो क़बूलियत, मिले जो क़बूलियत आज़ादु सचल बणिजनि था। मिले जो क़बूलियत आज़ादु सचल बणिजनि था। बचाइण लाइ वसो, बचाइण लाइ वसो देवनागरीअ में लिखणु ज़रूरी आहे। बचाइण लाइ वसो देवनागरीअ में लिखणु ज़रूरी आहे। बिना सिक ऐं प्यार खां सिंधियत सिंगार अधूरो आहे, सिंधियत सिंगार अधूरो आहे। मां SP सर, गांधी नगर, कोल्हापुर।